नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे मिठी में ख़बर ॾींदा हलूं त पूरे मुल्क वांगुरु थरपारकर में भी ज़िले इंतज़ामिया थरपारकर पारां क़ाइद आज़म मोहम्मद अली जनाह जो 145 पैदाइश जो ॾियाड़ो जोश ऐं जज़्बे सां मल्हाइण जे लाइ DC ऑफिस में पुरवकार तक़रीब मुनक़द कई हुई। तक़रीब में एडिशनल डिप्टी कमिश्नर 1 थरपारकर सैयद कबीर शाह ऐं डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर थरपारकर डॉक्टर गोर्धन दास, डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर प्राइमरी स्कूल थरपारकर दौलत राम, असिस्टेंट कमिश्नर मिठी राजेश कुमार, गवर्नमेंट बॉयज हाई स्कूल मिठी जे हेडमास्टर मोहम्मद अनवर, उस्तादन ऐं शागिर्दनि पिण शिरकत कई है। तक़रीब में स्कूल जे शागिर्दनि क़ाइद आज़म मोहम्मद अली जनाह जहिड़े अज़ीम जदोजहद ऐं संदसि शख्सियत ते तकरीरूं ऐं मिली नगमनि जे ज़रिए भेटा पेश कई है। एडिशनल डिप्टी कमिश्नर थरपारकर 1 सैयद कबीर शाह ऐं डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर डॉक्टर गोर्धन दास, डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर प्राइमरी स्कूल दौलत राम खिताब कंदे चयो त क़ाइद आज़म मोहम्मद अली जनाह अज़ीम जदोजहद माण्हुनि खे ग़ुलामी जे ख़तरे खां बचायो, आज़ादी जी उमंग पैदा कई ऐं हिकु जज़्बे ऐं यकीन ऐं एतमाद वारे जदोजहद खे अॻिते वधाए हिकु अलॻि मुल्क आज़ाद करायो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।